महाप्रभु अरे कदापि ग्रहण करिबि नाही काहे की आज्ञा काहे की हां काहे की काहे की कहबे चालीली मोबे शयन मंडप सोई पड़ियो तमे सोयो लोक उठले कोन सो जो हे तमे सोयो हां लोक नगर उठिया समय ए कोन उठिया समय लोकनर कोन उठिया समय सजरू ओहो तमे भी कोन सोयो हे मते भी निद आसे मु सोइबे तमे सोयो परा तमे सो मामू से सो हां तोर मोर चले कोन रे अच्छा तोर मोर कुड़िया चले दा बाइक लड़ो मधुरे मधुरे मारिया कोन ना खराब बात मूर्ख पिला तू दीपो केबुडू चलेलु रे बो बेपार केते बात उठी दीची हो मात्र तत्ते के उड़े दो रे बो महाप्रभु दूत आपण स्वयं कक्ष को चलले मास्टर एडे कोडे मौनी भौनी मिल जी के ए कार मिलची मामू शिक्षा हां एकनी दे हां एकनी देखि नी बोली पड़ो राइट साइड भूली आगे गोटे बंध अछि बंध साइड रे तोरी हां चक्का चक्का पाहन दे तो आनी नसी दो हेले अंक देह को जदी से मौनी लगेले अंक पछरे कोन गुड़ेबो कुकुरा उड़ाइबो मूर्ख पिला से मौनी कथा कहूची कि रे स्तंभन मोहन वश्यकरणी मंत्र स्तंभन मोहन वश्यकरणी हां ओ को कंचो সেই জায়গা না हां मामू मोहनी लगा ना मनीष मुंडरे बेताल साधना करदा बेताल साधना रे ये पूरा ताई दियो ए अर्जुन कन्या सवाणी सत्यभामा सोणी कुहरे पड़िला लोटा हे सुजने कुहरे पड़िला लोटा अर्जुन होईची ताबला पेटे जे होगी देला लुगा पटा सेठा बरु पेरी गले हे राजा का दुलाली नईरे कोचिया गात हे सुजने नईरे कोचिया गात चिंगा माछ बोली धरी पकेइली अर्जुन नानी रो हाथ देखो भाई बागरे समर्थ वृत्तांत बुझाई कहिले केते प्रकार बुझाइले हे अर्जुन न मानिले हो छो ताहा सुनी श्रीकृष्ण जे बोलंतु तर मायावती पुरे तुमे चलो संहार सुखिला मंडिया चुना है सुजने सुखिला मंडिया चुना स्वामी मोला बोली चिंता करे ना लो पेटरो पिला गुआना देखो ताहा सुनी सुभद्रा जे मायावती पुरे गले मायावती को ठारो मंत्र धुली को आनिले स्तंभन मोहन वश्य चतन मंत्र को धरिले अर्जुन को नाट्यपा मंदिरे प्रवेश होइले आठगड़ बोई रानी है सुजने आठगड़ बोई रानी सुखिला नड़िया पइड़ पानी जे बुढ़ी काले भुआ सुड़ी डाक देले शोभ राही ऊपर जुना आहे धनुर्जयी पार्थ इंद्रଙ୍କ नंदन अर्जुन हे फाल गोने किरीटी विजय पाठ आहे सव्य साचे इंद्रଙ୍କ नंदन अर्जुन फाल्गुनी किरीटी विजय उठ उठ हे वीरेंद्र कुमार आज्ञा यही परिदर्शन मधुर सुभद्रा डाकिले
ଯେତେ ପ୍ରକାର ଡାକିଲେ ହେ ଅର୍ଜୁନ ଦ୍ୱାର ନ ଖୋଲିଲେ ସାତ କବାଟ ପଡ଼ିଥିଲା ବଜ୍ରର କିଣି ମନ୍ତ୍ର ପ୍ରଭାବରେ କବାଟ ଖୋଲିଲା ସେ କ୍ଷଣି ଅର୍ଜୁନଙ୍କ ରୂପ ସୁଭଦ୍ରା ନେତ୍ରରେ ଦେଖିଲେ ଅର୍ଜୁନଙ୍କ ପାଶେ ବସି ପାଦ ମଞ୍ଚାଳିଲେ ଉଠିଲେଣି ଅର୍ଜୁନ ହାଇନା କେମିତି ପାହାଇଟା ହାଇନା ଇନି ନିଦ ଭାଙ୍ଗିଲା ଅର୍ଜୁନ ହାଇନା ନିଦ ଭାଙ୍ଗିଲା କାହିଁକି ମୁହଁଟା ରୁହ ପୁଛିବ କପଡ଼ାଟା ମୁହଁଟା ଟୋଳୁ କର କିସ ହେଲା ଓଲା କଣ ହେଇଗଲେ ମୋର ପ୍ରାଣ ବାନ୍ଧବୀ ସୁଭଦ୍ରା ପ୍ରାଣ ବାନ୍ଧବୀ ସୁଭଦ୍ରା ରାତି ସାରା ତାକୁ ଦୋଚାରୁଣୀ ସବୁ କହିକିରି ନାଟ ଗୋଇତା ମାରୁଥିଲ ଏବେ ପ୍ରାଣ ବାନ୍ଧବୀ ଓଲା ଆରେ ସୁଭଦ୍ରାଙ୍କ ବିନା ମତେ କିଛି ଭଲ ଲାଗୁ ଭଲ ନାହିଁ ରେ କଣ ଚାହୁଁଛ କଣ ଚାହୁଁଛ ତମେ ସୁଭଦ୍ରାଙ୍କୁ ନ ଦେଖିଲେ ମୋର ମନଟା ବ୍ୟାକୁଳ ହେଇ ଉଠୁଛି ବ୍ୟାକୁଳ ହେଇଯାଉଛି ମରିଗଲା ହଁ ହେଲେ ତ ଭଲ ପାଇଗଲ ଡାକ ଉଚ୍ଚ କଣ୍ଠରେ ଡାକ ପଳେଇଛନ୍ତି କୋ ଟଡେ ବାଡେଇଥିବେ ଓଲା ଉଚ୍ଚ କୋଠରେ ଡାକିଲେ ମୋ ଡାକ ଶୁଣିବେ ତ ସିଏ ଏଙ୍ଗେଜ 5 ଟଙ୍କା ବସ ପଳାଇବ ନହେଲେ ପଳାଇବ ଶୁଣିବେ କୁଆଡେ ଗଲେ କୁଆଡେ ବଡଦାଣ୍ଡ ଆଡେ ଯାଇଛନ୍ତି ଇଆଡେ ଗଲେ ଡାକିବେ ବଡଦାଣ୍ଡ କନି ବଡ ଦାଣ୍ଡ ଇଆଡେ ବଡଦାଣ୍ଡ କଣ ବଡ ଦାଣ୍ଡଟାକୁ ଅନେଇକି ଡାକିବି ଓହୋ ଡାକିଲେ ଆସିବେ ତ କି ହେ ମୋର ପ୍ରାଣ ବାନ୍ଧବୀ କି ହେ ମୋ ପାନିଆ ଚୋର ଘର ତୋର କହିଲା ପାନିଆ ତୋର କେତେ ଡଜନ ପାନିଆ ରଖିଥିବୁ ତମ ଘରେ ମୋ ବେଗ କିଏ ନେଲାରି ପ୍ରାଣ ବାନ୍ଧବୀ ପ୍ରାଣବାନ୍ଧବ ଓଲା କଣ ହେଲା ବିନାଶ କାଳେ ବିପରୀତ ବୁଦ୍ଧି My name is Vikram. ସୁଭଦ୍ରେ ପ୍ରାଣ ବାନ୍ଧବୀ ପ୍ରାଣବାନ୍ଧବ ରାଣୀ ରାଜା ୟମାଙ୍ଗ ଶାନ୍ତ ହୃଦୟ ହେମାଙ୍ଗ ଶାନ୍ତ ହୃଦୟ ଆସ ସୁନ୍ଦରୀ ନାହିଁ କାହିଁକି ତ ଅଭିମାନ କରୁଛ ଯିବି ନାହିଁ କାହିଁକି ଯିବ ନାହିଁ ନାହିଁ ଥରେ ମାତ୍ର ନା ଆସ ଓଲା ଥରେ ମାତ୍ର ଡାକେ ବୋଲି କହୁଛୁ ପାଖକୁ ହଁ ଥରେ ମାତ୍ର ଆସ ବୋଲି କଣ ଆସ ସୁନ୍ଦରୀ ନାହିଁ ଆସିବନି ନାହିଁ କାହିଁକି ତ ଅଭିମାନ କରୁଛ କାହିଁକି ନ କରିବି ସାରା ରାତି ତମ ମତେ କେତେ କଷ୍ଟ ଦେଇଛ ମୁଁ କଷ୍ଟ ଦେଇଛି କଷ୍ଟ ସେ ଦେଇନ ସବୁ କଥା ଭୁଲି ଯାଅ ଗଲା କଥା ସୂଚନା ନାସ୍ତି ସେମିତି କାହିଁକି ଏବେ ପଛର କଥା ବି ଆଉ କିଛି ଭାବିଲେ ଲାଭ ନାହିଁ ନା ଆସ ସୁନ୍ଦରୀ ନାହିଁ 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 ଓଲା ହେଲା କେତେ ଗେଲରେ ଶ୍ରଦ୍ଧାରେ ଡାକିଲେ କିନ୍ତୁ ନାହିଁ କା କରୁଛନ୍ତି କଣ ହେଲା ଆଉ ଉଚ୍ଚ କଣ୍ଠରେ ଡାକିବି ହଁ ସତେ ସୁଭଦ୍ରେ କିରେ ପ୍ରାଣ ବାନ୍ଧବେ ମାନସେ ତୋର ରେ ସୁନ୍ଦରୀ କାହିଁକି ତ ଅଭିମାନ କରୁଛ ଯିବୁ ନାହିଁ ଆରେ ଶ୍ରୀହରି କୃପାରୁ ମୋର ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ନାହିଁ ଡର ବୋଲା ହচ্ছে ଧନୁର୍ଧର ପାଣ୍ଡବ ବୀର ଆରେ ଶ୍ରୀହରି କୃପାରୁ ମୋର শ্রীহরি কৃপারু মোর ব্রহ্মাণ্ডরে নাহি ডর বলা হতে
ଘରେ ଥିଲେ ଧନୁଚର କରିବି ନାରୀ ଏଥର ଆରେ ଗୁରୁ ବ୍ରହ୍ମା ଗୁରୁ ବିଷ୍ଣୁ ଗୁରୁଦେବ ମହେଶ୍ୱର ଆରେ ଗୁରୁ ବ୍ରହ୍ମା ଗୁରୁ ବିଷ୍ଣୁ ଗୁରୁଦେବ ମହେଶ୍ୱର ଆରେ ଘରେ ଥିଲେ ଧନୁଚର अबे अर्जुन सुभद्रा विवाह गांधार मତରେ समापन करी आपण मान ठारू विदाय रहू हरे पो भंडारी पिला सब जिंस आसी हरे पो सब देइना सब देले बामुण को पीढ़ाटे देइना नि बामुण कोथरे बय रे पो ब्राह्मण सफल रे भय काहे कि रे पो सेटा उच्चासन एला उच्चासन पीढ़ाटा ने गंगेश्वर गोदावरी नर्मदा सिंधु कावेरी जले स्वर्ण सलिनी भवः कुरुक्षेत्र गया गंगा प्रभास पुष्करणीश्च एतानि पुण्यतीर्थानि श्रावण मास कृष्ण पक्ष अर्जुन सुभद्रा विवाह काले संकल्पमस्तु वीणा तुम्र राण कर प्रणम्ब घंटरा बघर कर ताल काली धुंदविश्च ढाका सबंची ध्वनि एतानि वाद्य गण सुबंध कार्य सहित कुर्वन्तु ते मंगलः
शिप्रा वेदमती मासुनी चित्र तळागंडकी पुण्यः पुण्यः जल समुद्र सहित कुर्वन्तु ते मंगलः ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧି ଯେବେ ଯାଉ ମତେ କଣେଇ କଣେଇ ଚାଉ ତୁ ଏମିତି ସୁନ୍ଦରୀ ହୋ ଆଖି ଲାଖିଲେ ଭିଜେଇ ଯାଉ ନାଲି ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧି ଯେବେ ଯାଉ ମତେ କଣେଇ କଣେଇ ଯାଉ ତୁ ଏମିତି ସୁନ୍ଦରୀ ହୋ ଆଖି ଲାଖିଲେ ଭିଜେଇ ଯାଉ ତୋର ଚାହାଣୀରେ କହି ଯାଉ ତୁ କେତେ ଭଲ ପାଉ ସାଧା ବାବା ମୋ ସାଧା ବାବା ସାଧା ବାବା ମୋ ସାଧା ବାବା ओम रामस्य पत्नी जनकस्य पुत्री सीतांजना सुंदरी कमलांगी भूगर्भ जाता भुवने को माता सर्वे वरभ्य भवन्तो लीला आंबा बाउल पुरी कला तते सहल बौलीला आंबा बाउल पुरी कला तते सतरल सत तू कहाँ पाई जीबुला आंजुड़ी भितरे कुआ चाउल आंजुड़ी भितरे कुआ चाउल माटीर बेधीरे कौड़ी खेल चौथी रातिरे गजरा मार ओम शुक्लांबरधर विष्णु शशिवर्ण चतुर्भुजं प्रसन्न वदन ध्याये सर्व कार्य प्रसन्ने माधव माधव विष्णु माधव माधव हरि स्वरति सदा नित्य सर्व कार्य माधव କିଣିନେଲା ରେ ଝିଅକୁ ମୋର ଛଡ଼େଇ ନେଲା ମଥାରୁ ମୋ ଅଧିକାର ସିନ୍ଦୁର କିଣିନେଲା ରେ ଝିଅକୁ ମୋର ଛଡ଼େଇ ନେଲା ମଥାରୁ ମୋ ଅଧିକାର ଏଇ ପଦେ କଥା ମୋର କରି କାନିରେ ଗଠିତର ମାଲୋ ଯା ଶାଶୁ ଘର ବାହାଘର ନୁହେଁ ବାଲି ଘର ନୁହେଁ ଖେଳ ଘର ବାହାଘର ନୁହେଁ ଖେଳ ଘର ନୁହେଁ ବାଲି ଘର ओम अर्जुन सुभद्रा वंदन वैशा ब्राह्मण मुणारे ଆଜି ମଙ୍ଗନ କାଲି ତୋର ବାହାଘର ତ ଘରେ ଆଲୁଅ ମୋ ଘର ପୁଣି ଅନ୍ଧାର ଯୋଡ଼ି ମହୁରୀ ବାଜେ ଦାଣ୍ଡରେ ତୋର ଭୂତ କଠି ପରି ଲାଗେ ପୁଣି ମୋ ଘର ଆଜି ମଙ୍ଗନ କାଲି ତୋର ବାହାଘର ଆଜି ମଙ୍ଗନ କାଲି ତୋର ବାହାଘର ओम रामणस्य मंगलरी धृतराष्ट्र सगंधारी नळसो दमयन्ती स्वतस्य श्यामदयन्ती ओम इंद्रस्य इंद्राणी बाली स्वतारा ओम अर्जुनस्य सुभद्रा परदेशी मेघ परदेशी मेघ परी गला पर କରି କାନୁ ଆଉ ମଥୁରାରୁ ଆସିଲାନି ଫେରି ଗୋପପୁରେ ରାଧା ଜୋରେ ଗୋପପୁରେ କାହ୍ନା ଜୋରେ କହେ କାନ୍ଦୁ କାନ୍ଦୁ ଦୁଃଖ ଦେଇ ଗଲା ଦରଦି ବଧୁ ଦୁଃଖ ଦେଇ ଗଲା ଦରଦି ବଧୁ ଦୁଃଖ ଦେଇ ଗଲା ଦରଦି ବଧୁ वर कन्या को उठ बेटी परिक्रमा करी निमित्त गृह को छाड़िबा उठ ଆହୁରି ତାଙ୍କୁ ହେବାକୁ ଇଚ୍ଛା ହେଲା ମୁଁ ସେ କନ୍ୟା ହବ झियल
अमानिया के बेन हेबू झियल अमानिया के बेन हेबू सबारी भीतर ओल्हाइला बेले सबारी भीतर ओल्हाइला बेले धीरे धीरे पाद काढ़िबो मामालो अमानिया के बेन हेबो मामालो अमानिया के बेन हेबो सासु घर जाए झियलो भले होती ताको थिरी थिरी करी नियलो भले होती कहीं फूल करी मुहलो भले होती खाली आखिरू झराए लुहलो भले होती ए बुढ़ार थिलु तो कंधई एबे जाऊ चुकिया कंधई भले होती एई गाँ बिल बाड़िलो भले होती सब कांदिबे तते त छुरिलो भले होती ভালো স্বামী মন নেই চলিব भले होती গুরুজন সেবা করিব भले होती তো কোଳରେ খেলিবে ছুয়ালো भले होती ততে কোটি পর মায়ু দিয়েলো भले होती ততে দেবাকু মো কিছু নাহিলো भले होती খালি আশীর্বাদ টিকে দিয়েলো भले होती ଏତିକିରେ ଆପଣମାନ ଠାରୁ ବିଦାୟ ନେଉଛୁ ଯଦ୍ୟପି କିଛି ଭୁଲ ଥାଏ ତାହେଲେ କ୍ଷମା କରିଦେବେ ଭୀମ ଚାପିରାଡା ଭାଙ୍ଗାମନି ପିବତି ଭ୍ରମ ଯଦି ସୁଧମ ସୁଧମ ମମ ଦୋଷ ନ ବିଦ୍ୟତେ